ہمارا ماحول معاشرہ اب اس چیز میں جیت و ہار کے لیے اتنا آگے جا چکا ہے کہ کسی کی جان کی پرواہ کیے بغیر اپنی خواہشات پوری کرتا ہے. فیصل آباد میں ایک واقعہ پیش آیا, ہم اس کی شدید مذمت کرتے ہیں. یہ انتہائی خطرناک اور شرمناک کھیل ہے ہمارے ملک میں, اور میں تو کہتا ہوں کہ بنانے والوں کو خدا درک کرے. عوام کو جو ہے پہلے تھوڑا شعور ہونا چاہیے کہ آپ لوگوں کو گین کریں, وہ انٹرٹینمنٹ کریں جس سے کسی کو نقصان نہ ہو. ہم نے پبلکلی بھی اس کو کئی اس طرح کے پروٹیسٹ جو ہیں ہم نے ریکارڈ کروائے ہیں, جس کے اندر ہم نے ڈوریں اور پتنگیں جو ان کو ہم نے جلایا ہے, اور اس میں سول سوسائٹی بھی ہمارے ساتھ بالکل ساتھ ساتھ کھڑی ہوئی ہے. السلام علیکم, ابرا نیوز کے ساتھ آپ کی میزبان زینب رحمان. میں موجود ہوں لاہور ماڈل ٹاؤن. یہاں پر اے ایس پی ہمارے ساتھ موجود ہے, انہوں نے ہمیں جوائن کیا ہے. ان سے ہم بات کرتے ہیں جو خونی کھیل ایک بن چکا ہوا ہے. ایک طرف سے یہ انجوائمنٹ ہے مگر دوسری طرف یہ خونی کھیل بن چکا ہوا ہے. کیوں؟ کیونکہ کیمیکل والی چیزیں استعمال کی جانی. پہلے زمانے میں بھی یہ استعمال کیا جاتا تھا, مگر اب جو موجودہ حالات چل رہے ہیں ہار اور جیت کے لیے کیمیکل یوز کیا جا رہا ہے. اس کے یوز کرنے سے بہت سے انسانی جان کا نقصان ہو رہا ہے. دین اسلام میں کہ سب کچھ جائز ہے, مگر کسی کو نقصان کیے بغیر کام کرو, سب کچھ انوائرمنٹ وغیرہ موجود ہے. مگر اس کے باوجود ہمارا ماحول معاشرہ اب اس چیز میں جیت و ہار کے لیے اتنا آگے جا چکا ہے کہ کسی کی جان کی پرواہ کیے بغیر اپنی خواہشات پوری کرتا ہے. ہمارے ساتھ ایس پی موجود ہے, آئیے ہم ان سے بات کرتے ہیں. ابرا نیوز کے ساتھ آپ کی میزبان زینب رحمان. میں موجود ہوں ماڈل ٹاؤن اے ایس پی, اور ہمارے ساتھ بات موجود ہے. السلام علیکم. وعلیکم السلام. شکریہ پہلے تو آپ نے ہمارے لیے ٹائم نکالا. اور آپ کے روزے کیسے جا رہے ہیں؟ الحمدللہ ٹھیک ہے. اچھا, میں نے آپ سے سوال کرنا تھا. یہ جو پنجاب پولیس ایکٹیو ہوئی ہوئی ہے, جو کائٹس کے اتنے مسئلے آ رہے تھے اور اتنے حادثات پیش آ چکے ہیں اور بہت سے لوگوں کی جانیں جا چکی ہیں, تو ماڈل ٹاؤن کی پولیس اس حوالے سے کیا ڈیوٹی سر انجام دے رہی ہے؟ اینٹی کائٹ فلائنگ کیمپین جو ہماری چل رہی ہے, اس کے حوالے سے ہم ایک تو اویئرنیس واکس کر رہے ہیں. ٹھیک ہے, کل بھی ہم نے اویئرنیس واک کی ہے لاکت آباد کے ایریا میں. آج ہم نے ماڈل ٹاؤن کے ایریا میں اویئرنیس واک کی ہے, جس میں ہماری اکیڈیمیا شامل تھی, جس میں ہماری سول سوسائٹی کے لوگ شامل تھے, اسٹوڈنٹس, ٹیچرز. تو یہ تمام لوگ جو ہیں, تاجر ہماری کمیونٹی ہے وہ اس میں شامل تھی. پولیس اٹ سیلف واز دیئر. تو ہم نہ صرف لوگوں میں اویئرنیس کریٹ کر رہے ہیں لیگلی کہ کائٹ مینوفیکچررز, کائٹ اڑانے والے, اس کے اندر کاروبار کرنے والے, کہ تمام کے تمام جو لوگ ہیں یہ جرم کا ارتکاب کر رہے ہیں. خدارہ اس سے بچیے خود, اور اگر کہیں اپنے ارد گرد ہوتے ہوئے دیکھیں تو 15 پر رپورٹ کریں اس کو, اور اس ایکٹ کی مذمت کریں. اچھا, اس حادثات کے بعد جو ابھی ریسنٹلی پیش آئے, نوجوان اپنی جان کی بازی لگا گیا, ہار گیا, تو اب تک کتنے ایسے لوگ ہیں جو پتنگ بازی کر رہے تھے, ان کو آپ نے پکڑا, یا پھر کوئی FIR وغیرہ درج ہوئی, یا کسی نے 15 پہ آپ کو کال کر کے کمپلین کی؟ اس کا ایگزیکٹ فگر تو میرے پاس اس وقت نہیں ہے, لیکن یہ ہے کہ ہزاروں کی تعداد میں ہم لوگوں نے نہ صرف پتنگیں سیز کر کے ان کو ہم نے تلف کیا ہے, ہم نے ان کو آگ لگائی ہے, ہم نے ڈوریں جلائی ہیں, پتنگیں پھاڑی ہیں, بلکہ ہم نے پبلکلی بھی اس کو کئی اس طرح کے پروٹیسٹ جو ہیں ہم نے ریکارڈ کروائے ہیں, جس کے اندر ہم نے ڈوریں اور پتنگیں جو ہیں ان کو جہاں پہ بھی ہورڈنگ ہو رہی تھی, اس کے حوالے سے کاروبار ہو رہا تھا, ان کو ہم نے جلایا ہے. اور اس میں سول سوسائٹی بھی ہمارے ساتھ بالکل ساتھ ساتھ کھڑی ہوئی ہے. اچھا, آپ نے کتنے پرسنٹ تک یہ جو آپ بتا رہی ہیں پتنگ وغیرہ جلائیں, کاروبار بند کیے, تو کتنے پرسنٹ تک یہ کام ہو چکا ہوا ہے؟ دیکھیں, اس کے اندر تو ہم پرسنٹیج ایسے نہیں بتا سکتے, کیونکہ کہیں اگر مینوفیکچر ہو رہی ہے پتنگ, ہو سکتا ہے ابھی بھی ہو رہی ہو اور ہم وہاں تک نہ پہنچے ہوں. ویسے ہماری طرف سے تو یہ ہے کہ ہم 100% اس کا خاتمہ کریں. ہمارے لیے ایز دے سے اسکائی از دا لمٹ, تو ہمارا تو 100% اس کی کمپلائنس کی ہماری کوشش ہے. انشاءاللہ آپ کی محنت کامیاب ہوگی. اچھا, پھر آپ نوجوان کو یہ میسج دیں کہ جتنی بھی پتنگ بازی ان کو ختم کیا جائے, کیونکہ اپنی خواہشات کی خاطر کسی کی جان کی بازی نہیں لگانی. ایسا ہی ہے بالکل, یہ تھوڑا سا وقتی انسان کی پلیئر ہوتا ہے کہ انسان جو ہے وہ پتنگ اڑا لیتے, لیکن اگر اس سے کسی کی جان جا رہی ہے تو نہ صرف یہ ایک جرم ہے, بلکہ میں تو کہوں گی کہ یہ ایک گناہ ہے, کہ یہ ایسا ایک خونی کھیل بن چکا ہے جس سے اگر کسی کی جان جا رہی ہے, کسی کا چہرہ مسک ہو رہا ہے, اور وہ ہمارا کوئی عزیز یا پیارا بھی ہو سکتا ہے. تو آپ سے میں یہی میسج بھی میں آپ کو یہی دوں گی کہ پلیز اپنی پروٹیکشن کریں, اپنے بائکس کے اوپر جو بھی پروٹیکٹیو گیئرس ہیں وہ آپ لگائیں. پنجاب پولیس بھی اس کو فراہم کر رہی ہے, جہاں جہاں ہمارے لیے پاسبل ہو رہا ہے ہم نے ان کو ڈسٹریبیوٹ کیا, کل بھی کیا ہے, پرسوں بھی کیا, آج بھی کیا ہے بلکہ. تو اس حوالے سے اپنی نہ صرف پروٹیکشن کو بہتر بنائیں, 15 پر رپورٹ کریں, اس طرح کا کوئی بھی ایکٹ ہوتا ہے خود بھی اس سے دور رہیں, اور لوگوں کے اندر بھی آپ بھی اویئرنیس پھیلائیں. ہم تو پھیلا ہی رہے ہیں. شکریہ ٹائم دینے کے لیے. انشاءاللہ دوبارہ ملاقات ہوگی. اللہ حافظ. السلام علیکم. جی وعلیکم السلام.
रोजे कैसे चल रहे हैं? जी अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है। आप सुनाएं, अच्छा, आपके ठीक? पंजाब में और पंजाब के मुस्लिम इलाकों में इतने पतंगबाजी की वजह से वाक़यात पेश आ रहे हैं, जी जी। इस बारे में पंजाब पुलिस एक्टिव भी है मगर इतना रद्द-ए-अमल नहीं हो रहा, क्योंकि 2 दिन कानूनी कार्रवाई की जाती है, उसके बाद फिर सब कुछ नॉर्मली हो जाता है। तो इस बारे में आपकी क्या राय है? जी, पंजाब पुलिस तो काफ़ी मुल्क को, कौम को इस मुख्तलिफ पंजाब में स्कूल में, सोसाइटीज़ में जा रही है, अपना इक़दाम कर रही है, पर आवाम को भी चाहिए कि साथ उनको साथ मदद करें, जो वो काम कहते हैं, जिनसे रोकते हैं, उनसे काम लें। पिछले दिन भी जो फैसलाबाद में वो एक वाक़या पेश आया, हम उसकी शदीद मज़म्मत करते हैं। और उसके अलावा हमारे लोगों को भी चाहिए, ये जो नौजवान नस्ल है इनको भी चाहिए ये इनके साथ बढ़ चढ़ कर इनका हाथ बढ़ाएं, ताकि ऐसे इक़दामात से, ऐसे मज़ीद जानी नुकसान से हमारा मुल्क, हमारा माशरा सेफ़ रह सके। हर 2-3 महीने बाद या 2-3 साल बाद यही वाक़यात पेश आते हैं, तो क्या अवाम अपनी पुलिस का साथ देती है, कोऑपरेट करती है कि नहीं? पुलिस भी जब कोई वाक़यात पेश आए तो साथ देती हैं। अमूमन वो भी जो है ना, वो भी सोए ही रहते हैं। अवाम तो खैर साथ नहीं देती, पर अवाम को भी चाहिए कि पुलिस का साथ दें, हुकूमत का साथ दें, इसी के साथ माशरा खुशहाल होगा। जी जी। अब जहाँ पर इसकी मैन्युफैक्चरिंग बंद कर दी गई है, तो आपके ख्याल में ये कितने महीने, कितने साल तक, या फिर 2-3 हफ्ते तक बंद रहेगी, या फिर अभी कम्प्लीटली इसका बाइकाट कर दिया जाएगा? 2010 से लेके आज तक देखा जाए तो चंद एक दिनों के लिए ये मैन्युफैक्चरिंग बंद रहती है, उसके बाद फ़ौरन ये स्टार्ट हो जाती है। ये तो हमारी हुकूमत को चाहिए, हमारे हुक्मरानों को चाहिए वो इस बारे में सख्त इक़दामात लें, सख्त फैसले लें, ताकि ऐसे मज़ीद जो आने वाले नुकसानात उनसे हम बच सकें। ठीक है, शुक्रिया हमें टाइम देने के लिए। अस्सलाम वालेकुम। जी। अच्छा, ये जो वाक़या पेश आया फैसलाबाद में लड़के का पतंगबाजी की वजह से, इस बारे में आपकी क्या राय है? इसमें राय की क्या बात है? मतलब कि इसमें आपका क्या, पंजाब पुलिस एक्टिव हुई हुई है, हर साल बाद, 2 साल बाद, 2-3 महीने बाद ये वाक़या पेश आता है। ये पंजाब पुलिस के एक्टिव होने का इतना बड़ा इशू नहीं है। जब कोई वाक़या हुआ तो ये एक्टिव तो हो जाता है। देखिए, कानून लागू हुआ है, अब इसकी मैन्युफैक्चरिंग बंद कर दी गई है, ठीक है। इसके वजह से बच्चियां भी जान बहाक हो गई, अपनी जान की बाजी हार गई। बच्चों के साथ होता है, फिर बड़ों के साथ, अब नौजवान जा रहे हैं। ये तो जो इस किस्म के लोग, जब तक आप किसी को पनिशमेंट नहीं करेंगे तब तक बैन करने का भी कोई फायदा नहीं। आप पकड़े ना उन लोगों को, क्यों नहीं पकड़ते हैं? जरूर आप देखें ना, जिस बेचारे नौजवान की ज़िंदगी गई है, उसके घर में क्या मतलब कंडीशन चल रही होती है, आप खुद सोचें। और इस तरह का सिर्फ ये एक छोटा सा मतलब तफरीह के लिए, कोई ऐसी तफरीह नहीं होनी चाहिए जो मतलब कि किसी की जान उसमें जाए या कोई इस किस्म के इशू हो। ये चीज़ बिल्कुल बैन भी होनी चाहिए और इसके ऊपर हकीकी करार वाकई सज़ा होनी चाहिए, फिर जाके कहीं माशरा देखिए, पहले भी तफरीह होती थी, डोर बनती थी, पतंग बनती, मगर उसमें कोई डोर में केमिकल यूज़ नहीं होता था। मगर अब जो तफरीह इन्होंने अपना ली भी है, हार और जीत में केमिकल यूज़ करना शुरू हो गए हैं साहब। बेटा देखिए, तफरीह के लिए आपको वो चीज़ें वो करनी चाहिए जिसमें आपकी जिस्मानी कुव्वत बढ़े, आपकी मेडिकल फिटनेस वो ठीक रहे। इस तरह की चीज़ें, अब ये पतंगबाजी, ये धागे में डोर जब केमिकल लगा के या उसमें वो कोई तंदी मंदी डाल के जो करते हैं ये लोग, ये कोई तरीका है? कोई इंसानियत है? ये तो मतलब एक ऐसा है कि जानवर को भी ज़िबा करना है तो उसको भी आप तंदी लगा दे तो उसको भी ज़िबा कर दे। जानवर को और इंसान को ज़िबा करने में क्या फ़र्क रह गया है? ये इंतहाई ख़तरनाक और शर्मनाक खेल है हमारे मुल्क में। और मैं तो कहता हूँ ये बनाने वालों को भी खुदा गरक करे, और जो इसको खेलते हैं, ये इसको खेल तफरीह समझते हैं, चाहे मेरे बच्चे भी हैं, तो उनको भी खुदा गरक करे। यकीन करें, मुझे उस नौजवान का बहुत दिली सदमा हुआ है जो आसिफ नामी नौजवान को फैसलाबाद में जिसका वो हुआ है, मतलब इस तरह कि इसको मतलब सिर्फ एक्शन लेने से या खबरों में आने जाने से कुछ नहीं होगा। जब तक आप जिम्मेदारों को नहीं पकड़ेंगे, जब तक वो लॉ एंड ऑर्डर को आप नहीं मतलब वो फॉलो करेंगे ना सही, तो तब तक ये कुछ भी नहीं हो सकता इसमें। शुक्रिया जवाब देने के लिए। आइए हम और आवाम से पूछते हैं कि पतंगबाजी की वजह से जितनी जानें जान बहाक हो रही हैं और जितने नुकसान हो रहे हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम।
क्या हाल है और रोज़े कैसे चल रहे हैं? अल्हम्दुलिल्लाह हाल भी बहुत अच्छे हैं और रोज़े भी बड़े ज़बरदस्त चल रहे हैं। अच्छा, ये जो वाक़या पेश आया है और दो तीन, एक नहीं सिर्फ दो तीन इसके साथ हुए हैं, तो इसके हवाले से आपकी क्या राय है? आवाम को जो है ना पहले थोड़ा शऊर देना चाहिए कि आप वो गेम करें, वो इंटरटेनमेंट करें जिससे किसी को नुकसान ना हो। इस्लाम तो यहाँ तक कहता है कि आप जब वज़ू करें तो आपके वज़ू के पानी से किसी को तकलीफ़ ना हो। इबादत वाला काम हम कर रहे हैं, ये तो फिर खेल कूद है। आवाम को थोड़ा सोचना चाहिए। हमारे मौलवी हज़रात वैसे तो वो अगर उनको फुर्सत मिल जाए फतवेबाजी पर एक दूसरे के फ़िरके से, ये जो खूनी खेल है ये हराम है। और इसके अलावा हमारी जो पुलिस है वो एक्टिव तो नज़र आ रही है, लेकिन ये सिर्फ इसी सीज़न में क्यों एक्टिव है? ये तो लॉन्ग टाइम एक्टिव रहनी चाहिए। 2 दिन का रहेगा, ये 3 महीने का सिर्फ, कि उसके बाद फिर नॉर्मल हो जाएगा सब कुछ? ज़ाहिर बात है जब पतंगबाजी नहीं होगी तो सारा कुछ नॉर्मल हो जाएगा, लेकिन इसके ऊपर हमारी हुकूमत वक्त को जो है, मैं बल्कि ऑनरेबल चीफ मिनिस्टर मरीम नवाज साहिबा से ये रिक्वेस्ट करूँगा कि वो एक्ट पास करें, टेररिस्ट एक्ट, जिसके तहत जो पतंगबाजी का मटेरियल बनाते हैं, चाहे वो केमिकल डोर है, कांच वाली डोर है या पतंगे हैं, वो जो मैन्युफैक्चरिंग कर रहे हैं उनको दहशतगर्दी की सज़ा मिलनी चाहिए। अगर इससे भी ज़्यादा सवेर कर सकते हैं तो फांसी की होनी चाहिए। 1-2 ऐसे निशाने इबरत बन जाएंगे तो मेरे नहीं ख्याल कि दोबारा कोई इस तरह की जुर्रत करेगा और आवाम मासूम शहरियों की जो है वो जान खतरे में आएगी। आप देखिए रिक्वेस्ट कर रहे हैं क्या इसके ऊपर अमल दरामद होगा, क्योंकि दहशतगर्दी में इनको सज़ा दी जाए, सब कुछ की जाए? हाँ जी, अमल दरामद हो सकता है। ये इस साल से नहीं, पिछले 5-6 साल से, 10 साल से ये काम चल रहा है और इसके ऊपर पाबंदी भी आयद कर दी गई है कि ये नहीं होना, नहीं करनी चाहिए, तो उसके बावजूद भी इसके ऊपर कोई अमल दरामद नहीं है। नहीं, अमल दरामद हुआ है, पिछले कुछ सालों में बड़ी सख्ती हुई थी, लेकिन वो यही था ना कि फॉर द टाइम बीइंग हुआ था। लेकिन जब इसके ऊपर एक लॉ पास हो जाएगा कि हम ये दहशतगर्दी की सज़ा देंगे तो फिर कोई बनाने की जुर्रत ही नहीं करेगा। लेकिन वो जुर्रत करे ना करे, पहले आप लोगों को जुर्रत करनी चाहिए कि ये ऐसा कानून पास कर दी जाए, उसके ऊपर फांसी की सज़ा हो। अगर फांसी की सज़ा ज़्यादा मुश्किल लग रही है तो कम से कम जो है वो दहशतगर्दी का एक्ट लगना चाहिए। 15-20 साल वो बनाने वाले अंदर रह कर आएँ तो फिर नहीं मेरा ख्याल कि कोई ऐसी जुर्रत करेगा कि वो ये मटीरियल भी बनाए और हमारी आवाम जो है वो कत्ल हो। तो शुक्रिया सवाल के जवाब देने के लिए। इब्रा न्यूज़ के साथ आपकी मेज़बान ज़ैनब रहमान। हमने आवाम से उनकी राय जानी। हमारे साथ मौजूद थी मॉडल टाउन के एसपी, उनसे भी हमने बात की थी। मिलते हैं हम अगले प्रोग्राम में, अब तक के लिए दीजिए हमें इजाज़त। अल्लाह हाफिज़।